अरे, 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 कुटारो वे रियो। अरे, धणी लुगाई एकला ही रे, कोई हऊ हारा रे नी, बात नी ने, तो ही लड़ीजे रिया। अरे भाई, ये जोरदार लड़ीजे रिया ने। ओहो, ठोके रियो, देखो, धणी ठोके रियो। आ लखण धणी रा खराब है जाणे। अरे भाई, आ तो तपेलो लेने माथे सड़ी। ओ भाई, जणे तो लुगाई वंटी है, जणे तो मार खावा रा लखण है इना। ओहो, अरे, अरे, मेल दी करे। अरे भाई, भाई, आ तो कावळ है, कावळ इस मिली ने। अरे, एड़ा ने तो एड़ी इस मिलनी सीजे, जणे ठा पड़े इन्होंने। अरे भाभी सा, ओ भाभी सा, अठी आवो अठीने ऊपर। अरे उसा आवो उसा। अरे पहला आवो थे, काम पसे करजो। अरे पसे आयोड़ो को मतलब कोनी, बात तो रह लाई कोनी। थे आवो पहला आवो, काम आगो बाळ दो, काम पड़ियो इस रे, काम बस कर जाए रे थोड़ी ना, कर दीजो, थे पहला आवो। अरे भाभी सा, कोई वियो एड़ो? हमें कुटारो वे रियो, धणी लुगाई लड़ीजे रिया, अने थोने कोई हुणे ही नी दीदो कोई। देखो थे अठे आवो, अरे मजो आई जी, आवो, आवो थे मार मेड़ी माथे आवो। ए मन तो मार कोई हुणे ही दे नी, टाबरिया हैंग दे टीवी ठीकड़ा में आवाज तेज करनी स राखे जो हुणीजे कोनी। लो मैं आऊं, आऊं। हासी लड़ीजे रिया है तो। अरे भाभी सा, वो देखो वटने, वो सोरो रोज आ नी आ स्कूटर लेने वो अटनू फरे ने, अटनू फरे ने, अण गली में निकले ने, अण गली में जावे ने, ओ दो चार चक्कर काढे पा रोज रा। ओ कोई नास्ते फरे, मने कोई ठा नी पड़े। ने आ देखो, आ संपा री सोरी, ओ सोरो बारे फरे, जणे आ आवे। ने पसे आ देखो, मैं देखूं जको आ बेटी वाली एड़ी फासी जाए कि कोई ठा नी पड़ जाए। मन तो लागे इनोर कोई इनको चक्कर है। अरे भाई, भाई, अपोर को करनो? ठा इन मानी कियो बात, वा तो हमें इन अपोर नी लड़ाई करे हमें। अबे जावा दे ने, अपोर को करनो? ए भाभी सा, इने वसे कटी बाजी थोन माथे इतनी ओ फेरियो लगाई वेती के अजे तक ने हपकणी वे जातो, लुगाई घरा आवती। ये फालतू सकरो में फंसे। अरे वन अंजू री मम्मी रे अटे देखे कोनी? भाई ये विनो रे अटे इतना कोई मेहमान आवे, इतना तो मेहमान आवे रोज रा, कोई ठा कट कुणी आवे, अलग अलग गाड़ियों ले लेने आवे। अबार मोटरसाइकिल आई ने, अबे देखो ना गाड़ी आई कार वाला, कोई ठा कट कुणी आवे, इतना कोई मेहमान आवे। अरे पसे हपकण वास्ते आवता भाई, सोरी मोटी है जको। ओ भाई, हाँ, आवता ही भाई, ने वा तो नखराळी घणी है, यूं थोड़ी हो भरे जको। सोरी तन्नू तन्नू करे है, मन तो नी मना ढंग ढाळा ही सोका कोनी लागे। आयो भाभी सा, थे काले मेड़ी माथे कोनी आया, थोने कोई आवाज ही कोनी आवे, थो टाबरे ने हमजाई राखो आगो, टीवी ठीकड़ा बंद राखजो। काले नी, ये नी को नो मनो रे, मोहन जी दोई बेटा हुओ। ओहो, एड़ो घमासान युद्ध वियो, महाभारत ही वन आगे फेल है। इतरो खतरनाक युद्ध कीधो भाई, दोई एक दूसरा रा सोटला पकड़िया ने घसीटी ने नी जतरी गालियों बोली एक दूसरा ने। भाई, ये कोई ठा कट कोई लड़ाई वी, ओ तो मन ठा ई कोनी पड़ियो। पसे मैं अटे ऊभी, जको वनी हऊ आई मोहन जी री वू, जो के, अटे कोई करो? मैं के, अटे कोई करो? मारी मेड़ी है भाई, मारी मेड़ी माथे गाबा हुकाऊ री मैं। थे मन कुण हो केवा रा? जो के मो घर री पंचायती नी करनी ने, ताका झाकी नी करनी ने। मैं के मन कोई शौक कोनी भाई, मैं तो मारा गाबा हुकावा नी, मां मेड़ी माथे नी आ सकूं, थाने पूछे ना आऊं। मने वातो हुणावे, पसे मैं ही एड़ी आडे हाथ लीधी, चुपचाप गई फासी। इन वसे तो बीनणियों नी समझावणी थी के लड़ीजे कोनी, ने लड़ीजे तो घर घर में लड़ीजे, हैं मिनको में सावक ही वेवे। बाकी थे मने फोन पो कीधो वेतो तो मैं ही पी आवती हो, थोड़ी देर मैं ही तो देखती केड़ीक लड़ीजी। अब मने यूं का ठा पड़े, अबे सोटला ने बीजा ने पकड़िया, मैं तो इतनी कोई बात ही कोई हुणी, मन तो कोई आवाज ही नी आई कोनों में। मैं थारो घर तो इतो आगो पड़े ने, मारो घर तो हाँ सोंदो सोंदो है ने, तो ही मने आवाज क्यों कोनी आई? अरे मारा कोन जेड़ा तेज कोन कोनी है, मारा तो कोन एड़ा तेज है, मोहल्ला में कितो ही आगो कन्नी लड़ाई वी वे, कोई बोला साली वी वे, मने पहला आवाज आवे, मैं तो फटाफट जाऊं काम वाम छोड़ू। अरे एक देख ना आवो, एड़ा मजा कटे। ओ भाभी सा, थोने हेंगू पहला ठा पड़े। ओहो, आ हीरा री खुशबू एड़ी बढ़िया कन्ने अटू आवे री है? अरे लागे प्रकाश जी रे अटू आवे री है। ओहो, आ प्रकाश जी री वू तो एड़ी बढ़िया मिली, मैं तो कहूँ निहाल वे गया वे तो। रोज हीरो वणे ने खवणे, वही रोज वदमरो हीरो वणे रियो, हियाळो हले रियो के जको बरोबर हदोणो वे रियो। एड़ी बढ़िया लुगाई तो निहाल वेगा वे तो। मिनख रा तो कोई है ही कोनी अता पता ही, तो ई लुगाई बढ़िया मिली, हाँ। ने वही खुशबू ही एड़ी बढ़िया आवे, रोज आवे, भले गर्मी कटी वहू ने मेड़ी माथे आई वहू के हेंग जगे एड़ी बढ़िया खुशबू आवे। मारो तो मन करे कि मैं वनो घरे जाइन बई जाऊं आगी, तो थोड़ो घणो हीरो खावा तो मिले। तो भाभी सा थे ही बनाओ कोनी पछे? अरे भाई, मारी हऊ केड़ी है, हीरा वणायन खाओ जण पछे कित्ती वातो हुणाए कि यूं घर कीकण हाली ने ऊंधा मारन खावे ने बेटो कमावे ने हतरा वातो करे। मारी हऊ कटी जावे के अटी वटी, जण मैं तो वणाई वणाई खाई लूं एकली। वाह भाई, मैं तो जाऊं अबे, मारे तो काम घणो पड़ियो। देखो मिनख है कपड़ा ही हुकाई दिया ने है काम ही कर दिया ने देखो वे लुगाई बारे इन वातो ही करे लागी ने मारे तो काम ही कोई निवड़ियो ने घरे, अबे मने तो जाणो पड़ी। ओ, ए देखो, ए आईगा। अबे तो मने ही जाणो पड़ी, नी तो मारी वंदोली काट दे ने मिनख मामा तो हसी अटे देखा ना आई मारे घरे बारे हैंग। ए कावळ घणा, इनो री खराब घणी है। हाँ, आव तो इना रे नी रोटी गरमा गरम परोसनी सीजे। अबे भले वेगा आवो के मोड़ा आवो, मने तो पहला तैयार करने राखणो पड़े, तवो बीजो राख ने रोटी वट वटाई ने हाथों हाथ इना रे थाली में परोसनी पड़ी। नीचे जाऊं फटाफट मैं तो। भाई हालो हालो, कटी अपोरे घर में लड़ाई वेला ने मिनख मजा लेला। ओ, अबे मने ठा पड़ियो। वा संपा री सोरी तो लाणी शायद यूं से आवती वे, ठा नी पड़ियो। ओ सोरो तो इने वास्ते आवे। ओ, ए भाई, ए दोई इशारा करी रिया नी। ए भाई, वाह, वाह, मैं तो मार जाऊं, मार धणी मारे अटे इशारा बारे पा काढ़ी। 2 मिनट रुको तो, एक कोई बात तो बीजी करी रिया, कोई यूं देखे रिया एक दूसरा ने। ओ सोरो है किनो? लागे वो तो इन कॉलेज वॉलेज में पढ़तो वे। भाई, आ सोरी तो मने हा हीदी लागती। ये मैं तो संपा री सोरी होशी, मैं के को ठा वईस बारे आवे न जावे न। भाई, ओ सोरो न कावळ वियो। भाई, वा मैं जाऊँ अबे, जाणो पड़ी। ऊभो तो रेवा रो घणो मन करी रियो, बाकी अबार ए मार धणी आईगा, तो मारे नी वंदोली काढ़ दे। लो अबे आज री पंचायती अटीस खत्म करूँ, बाकी अबे मने जाणो पड़ी, रोटी बनानी पड़ी। थे फटाफट वीडियो ने लाइक करो ने कमेंट करो।